अब बहता बहता रामसा कांगरू देश, कामाख्या देवी जहां बसे असमाल जोगी। जोगी। डगंबर जोगी मोटो पहाड़, पहाड़ के ऊपर वो तपस्या तापे है। तपस्या तापे, देखियो है तो बड़ो भारी जाणकार। अर राजा भोज बिण आगे बात करी कि भाई तू इयां कर, इण घोड़े रे कने बैठ जा। वाह। इंगी निगेदाश्ती राखजे और मैं 15 विद्या हीक न पाछो आऊं। हुकम दरबार, आप पधारो, विद्या हीको और घोड़े रे में थारे कोई फर्क राखां को नहीं। ओ कठी आगो वे न कोई पाछो वे, मैं इणी निगेदाश्ती पक्की राखां। दरबार उण टेम रे मांई पेड़ी पेड़ी जठे मतलब पगोठिया बण्योड़ा और बिण पहाड़ रे माथे चढ़णा स्टार्ट होया है। वो जको दरबार रे साथ में हो बड़ो खिलाड़ी। हाँ। दरबार अमीर आदमी धीरे धीरे चाले। ओ विचार करियो कि हालां देखां 16 विद्या केड़ी लड़ रे जा। अरे ई घोड़े ने तो कुण ली जा को नहीं। ओ बेटो सीधी ठोकी होकड़। जको कीड़े हूँ कीड़ा पकड़ता ऊपर भाकर माथे ओई चढ़ गयो है छाने छाने। छाने छाने जाय एक मोटो कीड़ो पत्थर पड़ियो, बी पत्थर रे ओठे में जार बैठ। छिपन बैठ गो। अब बी पहाड़ के माथे जावे डगंबर जोगी बैठो, जमीन हूँ जटा ठीड़ीजे अर आगे राख रो ढिगलो वो धूणो लागोड़ो। लागोड़ो। जण टेम रे मांई आवादर देवे, असमाल जोगी बोले, आओ राजा भोज, उज्जैनपत राजा भोज, पधारो राजा साहब। बस सब। बोलो राजा साहब, आपरो आणो अठे कीकर होयो है? दरबार बोले के भाई असमाल, मैं विद्या सीखणी चाहूं। अब उण टेम रे मांई डगंबर जोगी हंसे देन बोलियो, राजा साहब, विद्या सीखणे में कोई फायदो कोई नहीं। और मेरे कहणो आप पाछा पधार जावो, सार कोनी। सार कोनी। राजा भोज बोले के तेवड़ी ओड़ी बात म्हारी लारे रह को नहीं। अब म्हारे मन में जच विद्या म्हाने सीखणी है और आप म्हाने सिखाओ। सिखाओ। अब असमाल जोगी मना करे पण दरबार माने को नहीं, दिमाग में फिट हो गई। क्योंकि असमाल जोगी ने पतो के अठे कने बैठो है और बिने ठा है विद्या सीख जाई और राजा में फोड़ो पड़ जाए। पण असमाल जोगी बिनो नांव नी बतावे, अगर नांव बतावे तो राजा साहब बिनो माथो बाढ़ देवे है। अब उण टेम रे में दरबार ने एक दो बार मना करी, दरबार नी मानिया, जण बे विद्या सिखावणी चालू करी है। विद्या एड़ी रामसा, जको आपणो जको जीव है, वो जीव आगलो कोई जीव रे मांई आगले देह में प्रवेश वे जेड़ो जीव हिकाय। ओहो, जीव ने चेंज करनो अठी रो अठी। आपणो शरीर रे मांई हंसो है, हाँ। ई हंसा ने बारे काढ़, दूजो कोई मरियोड़ो जीव हो, चाहे भले मनुष्य हो, वो हंसो काढ़ दूजी देह में प्रवेश होवे। एड़ो दरबार ने विद्या सिखावे। बस सब, बा राण जी बा। अब उण टेम रे मांई दरबार ने विद्या सिखावणी चालू करी। करी। दरबार ने दो तीन बार विद्या बा सिखाई जण समझ में आई। अर वो बड़ो होशियार, बहुत ही दिमागी। हाँ। पहली बार विद्या बा पढ़ता पढ़ता बेटो वो तो विद्या हीक गया है। सीख परो और जार बी घोड़ा रे कने जार बैठ गया। दरबार विद्या हीक परा रवाने वे, असमाल जोगी बोले के डगंबर जोगी कहवे, हुणो राजा साहब, आ विद्या आपरे जको निज महल है उठे ही जान परीक्षा करनी। बीच में अगर कठी परीक्षा ले ली तो आप में फोड़ा पड़ेला। दरबार काई करियो बठूं में अभी ऊपर पहाड़ माथूं नीचे उतरना चालू होया। अब वे पहाड़ूं नीचा उतरे, उतरता उतरता आगले पहाड़े वो भाई बैठो घोड़ा रे कने निगेदाश्ती राखे है। हाँ सर। और दरबार देन बोलिया, ले भाई, अब आपां अठूं पाछा रवाने होवां। घोड़ा माथे संसूत कर परा, दरबार चढ़ घोड़े रवाने होया है। रवाने विया बैठा बैठा और उज्जैन नगरी शहर री कांकड़ पूग गया है। जठे दरबार रो मोह बाग, अर बाग हूँ उलोड़े पहाड़े कनी बेरो। बेरो। ए बेरा कने आन रुक। ए बेरा रे कने आन रुकिया जणा वो साथ में बिने कियो रे यूं कर, तू कोई मरियोड़ो जानवर ला। जो परीक्षा लेवां, 16वीं विद्या में पास हां के फेल हां। हाँ, हाची है, झूठी है। देखां तो खरी। परीक्षा करां। ई पछे आपां गढ़ में जार परीक्षा लेवां, जे परीक्षा में पास नी हुया तो आपां ने वे हंसी। हाँ। अब वो अठी उठी गियो जको एक सुओ मरियोड़ो पड़ियो। बस अब। ओ सुओ लाय परो और दरबार कने मेल दीनो है। दरबार देन बोलियो, देख भाई, मैं म्हारे इण देह मूं हंसो काढ़ और ई सुआ में प्रवेश करूं। और जिते मैं बारूं घूमन नी आऊं, जिते म्हारे देह री निंग राखेला और कोई शरीर रे मांई घात वेला को नहीं। पक्की निंगदास्ती थने राखणी। देख, कोई भी मतलब जानवर है, कोई अनेक प्रकार रा जीव है, बे शरीर ने दखल कर देला। हाँ। और कियो बाबजी आप आराम हूँ पधारो और आप आओ जिते मैं निंगदास्ती राखूं। अब वो दरबार काई करिया, मंत्र पढ़ना चालू करिया है। विद्या पढ़े, पढ़ता पढ़ता आप आलो जीव फट बीं सुआ रे मांई प्रवेश कर दीना है। अब भगवान परमात्मा री कुदरत और सुओ बण परा राजा तो उडारी कर मोह बाग में जाता रिया है। आगे 99 सुआ बैठा, अर आप बां में 100 सुओ बण बैठ गया है। बे सुआ सभी बैठा, बां में जाय बैठा, अच्छी तरह आपरी भाषा में ज्ञान चर्चा करी। करी। और 99 सुआ ही बड़ा राजी होया। बे देन बोलिया कि बड़ा भारी अच्छा, मतलब सतबुद्धि आला, अच्छा समझाइश आला, तो म्हे थाने सुआ में राजा बणावां। बस सब। राजा मन में ज्ञान करियो, आपां तो राजा भगवान बणाई दिया। बणियोड़े जाने। पण चलो पक्षियां रे मांय रे खुशी है तो आपां ने बणावे तो कोई दिक्कत है नहीं। बस सब। अड़ने दरबार रे वो साथ में हो, वो मन में ज्ञान करियो, आपां ही देखां करी विद्या सीखी के नी सीखी। हाँ। अपणा आली विद्या रो पतो तो करां। करां। यार जे विद्या सीख जावां और दरबार रे शरीर में हंसो अपणो प्रवेश हो जावे, तो अपणा दाल दूर हो जावे। जिन को नाथ अति दुख देई, जिन की बुद्धि पहली हर लेई। हर लेई। भगवान जिकने कोई दुख देणो स्टार्ट करे, जण पहली बुद्धि रो हरण होवे। अब बीनी बुद्धि मलीन हुई है। बुद्धि मलीन होता पाण आप से विद्या पढ़े, पढ़ परा आपरे शरीर मूं हंसो बारे काढ़ राजा रे शरीर में हंसो प्रवेश। ओ, राजा री बॉडी में। बॉडी में। अब हंसो प्रवेश होता पाण कर खेंखारो न बैठा हुआ। होया है। तो आपां शरीर री परीक्षा करां, मांई जीव री कोई परीक्षा आनी है वैसे। फट उण टेम रे मांई आप आली देह, और देह ने लेन बेरा रे मांई नाख। ओहो, आप आली। आप आली देह ने बेरा में नाख दी, राजा री देह में आपरो जीव प्रवेश कर लियो और घोड़ा माथे चढ़ परो सीधो आपरो गढ़ां में बहीर होयो है, राजा बण गया। राजा भोज बणियोड़ा उज्जैन नगरी शहर रे मांई जावे। वाह। आगे उज्जैन नगरी शहर रे मांई दुनिया सब दरबार ने खमा बोले। तो इण जिंदगी में खमा रो काम पड़ियोड़ो को। काम पड़ियोड़ो कोई। बड़ो आदमी वे किण प्रकार हूँ वातावरण करे, तो बिन उठ बैठ में ये बैठोड़ा कोई नहीं। अब सब दुनिया खमा बोले और ऊपर आप बैठा बैठा दोनों हाथ जोड़ियाड़ा ने खमा। हामी बोले। हामी खमा बोले, जण गांव बस्ती रे मांई बड़ा समझदार है, बे कियो रे दरबार रे कुछ न कुछ दिमाग में गड़बड़ है। वही है। हदी दरबार ने आपां खमा बोलां, जण आस्ते एक इशारो करे या होळे एक लटको करे। ए तो आपां ने खमा बोले। अब भळे गढ़ में जावे खमा बोले, जिते ओ ई केवे थाने खमा अर घणी घणी खमा। हाँ, चार बार बोले। चार बार खमा बोले। तो गढ़ में सबां ने ठा पड़ गई कि दरबार रे दिमाग माथे असर। फर्क पड़ गो। राणी भाणवंती ऊपर महल में बैठ बैठी देखे। देखे झरोखा में। झरोखा में देखे सबां ने खमा बोले, राणी साहब ने ठा पड़ी दरबार री देह हगे, पण जीव हगे कोई। हाँ, हाँ, बॉडी है पण हंसो नहीं। हंसो नहीं। राणी साहब बड़ा जाणकार, बहुत ही समझदार। और उण टेम आगे दासियां राखोड़ी, कियो छोरियां जाओ दरबार आगे आदेश करो कि राणी भाणवंती री महल हामी आवणी जरूरत को नहीं। आप जठे बैठा हो, उठे थे थारी भक्ति करो, उठे बैठा राजपाट करो। आन समाचार करिया तो बेरे तो भाई रे बढ़िया अच्छो भोजन चाहिए। चाहिए टाइम। और बैठी टाइम पास करणो और दूजो कीं करणो। हाँ, बांने कां ठा महल। महल दिखाणी। अड़े राजा सुओ बणियोड़ो, राजा बठूं लगायो फटकारो कि भाई आपां हालां पाछा शरीर में प्रवेश। दरबार रो हंसो सुआ में प्रवेश हुयोड़ा बठूं उडारी कर और सीधा बीं कुएं रे कने आवे। ओहो। आगे देह देखे तो देह दिसे कोई नहीं। अरावड़िया रमता रया, असन रही भभूत, पड़े पतंगा पेम रा पज, भागे चंदन रूंख। रूंख। बाबोजी आवता, बाबोजी जावता, गीत हिंडेरा गावता, लागो लावरो फटकारो, बाबोजी गया गपिंदा खावता हुकई। दरबार कियो रे, आपणी तो मौत आई है। गई। और आपां विश्वास करियो और बो ही विश्वासघात हुई गयो, धोखो होगो। धोखो होगो। चलो भाई, भगवान परमात्मा करी ज्यूं भाई। हाँ। पण हमें आपां ने ठा पड़गी, बिल्कुल ही बो सुआ रा सबां रा पैंकड़ बोलाई दे। क्यों बो तो हाथे पीयोड़ो है। वाह। अर बीने ठा है कि राजा है जको सुओ बणियोड़ा है। बस सब। राजा सुआ बणियोड़ा, 99 सुआ ने कियो, भाई आप म्हारी बात मानो, जो आपां हालां तीर्थ करन आवां। वाह। जिता तीर्थ है, बिता तीर्थ करन पाछा आवां। आवां। अब वे 100 ही सुआ उडारी कर परान तीर्थ करने बीरू गया है। अब वे रामसा तीर्थ यात्रा माथे जावे और अड़ने वो राजा भोज बणियोड़ो और बींगे मांई बींगो हंसो। बो के करियो के आम आदमी आगे सूचना करी कि भाई एक सुओ मारन लावे, बीने 1 रुपयो मिले। ओहो, इनाम। इनाम रा। अब इने ठा ही के भाई राजा सुओ बणियोड़ो है, और राजा मर जाई जण आपां ने कोई मारणियो को। हाँ, धन दौलत सब है खजाना आपणा। अब बैठो कपटी, कपटी कदे न सुधरे, 100 साधां रे संग, मूंज भिंजोई गंग में जण रही तंग री तंग। तंग। दरबार रे हाथे भोळो भाळो बणियो, बणियो। सीधो सादो बणियो, बणियो। और हाथे रह परो दरबार में धोखो करियो। अब उण टेम रे मांई वो आदेश करियो कि भाई एक सुओ मारे बीने 1 रुपयो देऊं। बस्ती नगर रे मांई विचार करियो रे, दरबार रे दिमाग माथे असर होगो। दरबार जीवां री रक्षा करता। करता। जीवां ने आगती पागती मारण देता कोई नहीं। अब वे जावे सुआ ने खत्म करे, सुआ 100 सुआ तो उडारी कर परान बारे जाता रिया है। सुआ उडारी कर तीर्थ यात्रा माथे जावे, यूं करता करता 12 महीना बीत गया है। 12 महीनों पाछा 99 सुआ बोले कि भाई राजा सुआ, एकर आपणे मुंह भाग पाछा हालां। राजा देन बोलियो रे पाछा हालिया में कोई फायदो को नहीं। जठे बाग बगीचो वे, बो ही आपणो घर है। घर है। 99 सुआ देन बोलियो, नहीं राजा साहब, जठे जन्मभूमि है, हाँ। बा चीज तो जन्मभूमि है, किते ही आगा जावां तो बा आपां ने याद आई। एकर उठे हालां, एकर हाल पाछा आए जावां। जाला विवाद करणो पछे राजा री बात चाली कोनी, 99 रे हाथे राजा ही वीर होया है। राजा कियो भाई भगवान आपणी इतनी उम्र लिख दी तो मैं आगे रह को नहीं। 100 सुआ और सुबह री टेम रे मांई आई परार मोटो एक दरखत बीं माथे आर बैठ गया है। दिन भर बैठा, शाम री टेम 5 एक बजियोड़ी। बा। और अड़ने बो राजा बणियोड़ो भोज और घोड़ी माथे चढ़ियोड़ो गांव री बारले पाड़े घूमने जावे। जावे है। मोआ भाग हामी देखे 100 सुआ एक दरखत माथे बैठा। फट ले घोड़ी रो पाछो आया। आवतो ही आदेश करियो, देन बोलियो, फलाणे दरखत रे माथे इता सुआ बैठा है और जाओ फटाफट जार बेने पकड़ लेवो। और सुबह दिन उगते ही बेने मार देजो। मोटी जालियां ले परा सुआ बैठा और बा जाली जोर ऊं फेंकी जो 100 ही सुआ बीं में पकड़ीज गया है जाली में। जाली रे मांई सुआ पकड़ीजिया और उण टेम रे मांई दिन रो बधाण तो जानवर रात री टेम तो पकड़ीजे नी कि भाई सुबह दिन होगी उण टेम याने सबां ने पिंजरा में बंद करन लेने जा। जाली रे मांई बंद होगा। और राजा सुओ मन में विचार करियो, ले भगवान, अब आपणी मौत आई। 99 सुआ रे आंख्यां में आंसू पड़े। वाह। राजा सुआ आगे बात करे, देन बोलियो, रे राजा, आप घणे मना करिया, पण मैं मानिया को नहीं। होणी हुया सरे समझ राजा, लिखियोड़ी नहीं टळे। टळे। लख घोड़ी लख पालकी, सिर पर चंवर ढुळे, बिखो पड़ियो राजा हरिचंद में, बो नीच कर नीर भरे। भरे। पण समझ राजा एक लिखियोड़ी नहीं टळे। गुरु वसेठ घणा गुण सागर, लिख लिख लिखन धरे। धरे। सीता रो हरण पिता दशरथ रो मरण तो बन बन राम फिरे। फिरे। पण समझ राजा एक लिखियोड़ी नहीं टळे। हिरण खुरी दो आंगली, मिर्ग पाव पसार, क्यां धरती तोटे जावे, मिर्गो जाय पाव फंद में धरे। धरे। पण समझ राजा लिखियोड़ी नहीं टळे। अब उण टेम रे मांई 99 सुआ रे आंख्यां में आंसू पड़े। देन बोलियो, रे राजा सुआ, तो ही थूं बुद्धिजीवी है। वाह। और कीं करन म्हाने बचाई देवो। राजा सुओ बणियोड़ो देन बोलियो कि भाई गाडो तो गुड़े, अर पछे कहवे विनायक जी स्याही करो, पछे कोई गजानंद जी आन हाथ थोड़ी देवे। नहीं देवे। मैं पहली मना करी, पण थे मानिया को नहीं। ए 99 सुआ बोले, राजा तो ही बुद्धिजीवी है, कीं कर परान तू बेड़ो पार करो। राजा सुओ देन बोलियो, एक बात है, सुबह री टेम रे मांई जको ओ सुआ पकड़नियो आवेला। आवे। और ओ जाली काट काट ने एक एक सुआ ने नीचा नाखेला। हाँ, गिणती करेला। गिणती करेला। पहलम पो जको सुओ बठे ठेको लागेला, बो इज गिणती चालू करे। वाह। 99, 100वां ठेको लागता ही आपां एक हाथे उडारी करां, जको सब अठूं उड जावां। और बो आवे बिण पहली सब आपां ही टांगड़ियां इण में अड़ाई दो जाली में। हाँ, गांठियां। पांखड़ियां बिखेर दो, गांठियां नीची कर और आंख्यां तिराई दो, वो धणी आए जणा कहे कि भई ये 100 ही सुआ मर। तो आगे सुआ तो सब खत्म होगा। वाह, विश्वास हो जाए। अब उण टेम रे में सुबह री टेम में वो ले हाथ रे में कटारी और सुबह री टेम जावे वे सुआ ने पकड़न पाछा लावण वास्ते और जाली जान बिण कने देखे तो मांई सब पांखड़ियां बिखरियोड़ी, गांठियां नीची ढिरियोड़ी। हाँ, के हैंग खत्म है। ओ मन में ज्ञान करियो रे सुआ बापड़ा तड़प तड़प राते मर गया है। अब विणी टेम रे मांई ओ ले परो जाली काटणी, ऊपर चढ़ दरखत माथे। वाह। जाली काटे और एक एक सुआ ने नीचा नाखे है। बी सुआ ने नीचा नाखे, बा गिणती पहले पो सुओ स्टार्ट करे। अब एक सुओ गिणती चालू करी, चालू करता करता 99 सुओ नीचो पड़ गया है। 100 सुओ लारे रेगो राजा। राजा रो हंसो। खुद राजा भोज रो हंसो। 100 सुओ लारे। अड़ने वो 99 सुओ हेठो पड़ता पाण 100वां रे मांई आपरी हाथ मूं कटारी नीचे छूट। ओहो, 100वां ठेको। 100वां ठेको बाजता ही 99 बठूं उड गया है। 99 सुआ उडारी करी और राजा सुओ लारे रियो और उण टेम रे मांई फट बो बिण राजा सुआ ने तो पकड़ लीनो। पकड़ और पींजरा में बंद कर लीना है। ओ कियो रे हाथी बळगा, रोळा ई ढुळ गया। 100 रुपया चांदी रा आवता और 100 रुपया खालसे जाता रिया। अब उण टेम रे में पकड़ बिने एक ने तो काबू कर लियो और 99 सुआ उडारी कर दूसरे दरखत मां जान कियो, भाई गिणती करो। करो। कोई लार तो नहीं रियो। हाँ। एक दूजो ध्यान करे कि राजा सुओ कठे। ए देन बोलियो रे घोड़े री मां रो घर गियो और पोंयलियो कुतियो कादा में बैठ गयो है। और काली देपार पाडियो चूंग गयो है। आपां ने बचावणियो धणी बो ई हो। हाँ। और बो धणी तो लारे रेगो और 99 आपां तो बच गया। चलो भगवान परमात्मा करे ज्यूं है। हाँ। अब बी सुआ ने वो पिंजरा में बंद करियो, जण राजा सुओ बोले। बोले। राजा रो शरीर सुओ मुंडे बोले, देन बोलियो रे भाई, तू मने ले जाई, बो मारी थने के देई? तो 1 रुपयो। रुपयो। तो रुपया वास्ते तू जीव मरावे? हाँ। तो और के करां? तो यूं कर, मारो कहणो मान, तू मने ले जा बाणिया रे बास में। वाह, वाह, वाह। जठे बाणिया वे, वे बहुत ही दयावान वे। दयावान। और दया वे, जको मने बठे ले जा, तने रुपया रा 5 रुपया दिराई देऊं। ओ कियो सा, मने रुपया हूं जरूरत है, मैं जीव मारने में राजी को नहीं। अब उण टेम रे में पींजरो ले परो और बठूं रवाना हुया के तू चाल मने बाणिया रे बास में ले जा, जो तने पक्को 5 रुपया दे दे। आगे बाणिया रे मतलब भेळा हुयोड़ा बठे कोई एक पंचायती चले। चले। बा पंचायती केड़ी, सामी एक पड़ोसी। वाह। लखू नाव रहती और बिण लखू ने रात रा सपनो आय गयो है। सपना रे मांई सपना में 500 रुपया उधारा दिया और सेठ मलूक चंद जी ने। बस सब। अब वे सपना में उधारा दिया, दिन उगता पाण आ तो हेठां रे घर जाती रिया। जाइन देन बोली, लो भाई सेठां, उधार दियोड़ो देवो। राते वे 500 रुपया उधारा दिया, बे आपने पाछा देणा पड़ी। सेठ मलूक चंद जी देन बोलियो, रे राते म्हाने थे उधारा दिया, उधारा देवां जिकने तो मैं मैं देवां। अरे म्हाने आप थे उधारा कीकर दिया? आ देन बोलियो, साहब, लाली सेठां बातां मत करो। हाँ। एन रुपया थाने 500 देणा पड़ी। तो सेठ कियो, दिया कद हा? तो राते मने रात री सूती सूती सपनो आयो। ओहो। सपना में मैं 500 आपने दिया। लखू बड़ी जागड़ू, बहुत ही खतरनाक। हाँ सर। अब वे सेठ बड़ा सीधा साधा, धार्मिक आदमी। बस। बे मन में ज्ञान करियो रे बेटो, केड़ी गिरे लाग गई। हपना रा किने किने दे। अरे लखू मान कहणो, सपना री माया आज ताई कोई किने दी कोनी। एर क्यों माथा फोड़ी करे? एर आ बात मिनख हुणी जण मिनख तने हंसी। बस अब। आ कियो हंसो न मती हंसो। रुपया 500 हेठा थाने देणा पड़े। अगर आप रुपया नी देवो तो मैं दरबार कने जाऊं। दरबार हूं फैसलो नी वे तो भले आगली पेड़ी जाऊं। पण रुपया 500 छोड़ूं को नहीं। सेठ मन में ज्ञान करियो रे, दरबार में हगे जीव वे और हगे दिमाग वे जण तो फैसलो हाथों हाथ हो जावे। पण अब दरबार है तो दिमाग में तो योड़ी है मिस्टेक। और आ बठे जाए जण आपां ने फसाई। नहीं। जिते दो चार और बठे बाणिया भेळा भैया। कियो कांई हुयो? कि भाई इण हिसाब री बात है, आ केवे मने सपनो आयो, सपना में मैं 500 उधारा दिया, रुपया थाने पाछा देणा पड़ी। पांच रा 10 आदमी भेळा हुया, तो अब सेठां रा कई आपसरी में विरोधी हा। बे विरोधी बे देन बोलियो, हेठां रुपया देणा पड़ी। बस। तो अक रुपया आपने देणा पड़ी। पाड़ला बाणिया कियो रे थे गांव रा मुखिया हो। हाँ। और आ बात करता ने थाने शंको नी आवे? बस अब। ए 500 रुपया आज एरा थे दिराओ, हाँ। तो काले जे थारो सपनो आयगो 1000 रो, पछे कीकर करो? तो? बे कियो नहीं हेठां भली आओ न मती आओ, रुपया 500 थाने लखू ने देणा पड़ी। तो लखू रे दो चार बे पक्ष में होगा। होगा। अड़ने सेठ साहूकार बे समझावे जिते माने नहीं। जण वो पिंजरो, पिंजरे रे मांई सुओ, राजा सुओ बणियोड़ो। बस अब। वो सेठां रे बास में जावे, बे बाणिया सब भेळा हुयोड़ा बैठा। हाँ। अब उण टेम रे मांई राजा सुओ और बाणिया भेळा हुयोड़ा और बे सेठ आगे जा परार बे बात करे। देन बोलियो, भाई वो सुओ है, वो सुओ बोले। बस अब। सबों रामा सामा करे। करे। सुओ रामा सामा करता पाड़ मिनख सबां री बाका फाट गया है। देन बोलियो रे पक्षी है और सबों राम राम करे। करे। रामा सामा कर सबां ने पूछ्यो, बोलो भाई कांई बात है? बताओ। जण सेठ बोले कि भाई आ बात है तोता, कि भाई आ सपनो आयो राते लखू ने, और लखू सपना में ने सेठां ने 500 रुपया उधारा दिया, दिया। और हमें बड़ो भारी झगड़ो चालू होयो है। आ के 500 रुपया देणा पड़ी। अब राजा सुओ बोले कि भाई थे सब म्हारी बात मानो तो मैं थारो फैसलो कर देऊं। सेठ देन बोलियो कि भाई जको थे कहो मैं बिने मान। बस अब। थे कह देवो 500 देणा तो मैं दे देवां। हाँ, दे देवां। आप कहो तो नी देणा तो दां को नहीं। लखू ने पूछ्यो, देख लखू, एक बात है, मैं रुपया 500 थने दिराऊं। दिराऊं। और मेरे जचे तो नी दिराऊं। दोनों बातां में शर्त मंजूर हुवे तो तू बात हुंकारो भर लेजे। लखू कियो, ले भाई सुआ, तू मतलब पक्षी है और तू कह दे तो मैं तेरी बात मैं ही मान लेऊं। अब उण टेम रे में दोनां ने हंकराई और राजा सुओ बोले कि भाई यूं करो, हेठां 500 रुपया लाओ। लाओ। और लखू ही राजी हुई। जय। लखू राजी हुई मन में कि भाई बिल्कुल ही आपां ने सुओ 500 रुपया। हाँ, न्याव कर दे। दिराई। वाह। 500 रुपया मंगाए न काच री एक पेटी मंगाई। बस सब। काच री पेटी मंगान, काच री पेटी में रुपया 500 मेल दीना है। आडो ताळो दे दियो, लखू ने कियो, ले लखू, ए रुपया हामी दीसे, ले ले। तो अक रुपया ले ले। डब्बी में पड़ी। अब वा लखू जार कने देखे, माथे हाथ देवे तो आडो काच। ओहो। लखू देन बोली, रे सुआ, इने आडो काच है। काच। अर आडो खोल पछे बे रुपया मने दे। ए मारू रुपया लीजे को नहीं। जणा राजा सुओ बणियोड़ो देन बोलियो, लखू तू भोळी है, सपना री माया है, सपना रे आडो काच है। हाँ। सपना रा रुपया दिरीजे को नहीं। काले तने सपनो आ जावे के हेठां सेठां री दुकानां, मिलां, फैक्ट्रियां, तू हगळी कह दे मने मैं सपना में दीवी। हाँ। अर पाछी देवो, बे सेठ जी किन किने देवे। अब उण टेम रे में सपना वाली माया रो वो उतर दे दीनो है। लखू बठू पाछी जाती री और दूजोड़ा गांव बस्ती रा सब बिखर गा और वो सेठ मलुकचंद बड़ो राजी। यो। देन बोलियो, वाह रे सुआ, वाह सुआ, तो ही मारे आज रुपया 500 बचा दीना है। बोल भाई, इन सुआ ने तू मने दे दे। वाह। जण देन बोलियो, किता देवो? के ले 5 रुपया और सुओ जाणे मैं जाणो। अब बी सुआ ने आप सेठ जी आप रे कने राखणो चालू कर लीनो, खरीद लियो। तो वो तो राजा सुओ बड़ो समझदार हो, कोई भी बात करे, कोई बिगत करे तो बहुत ही अच्छी ज्ञान री। हाँ, समझाना सा। घर में अच्छो बोले तो मीठो, अच्छी मीठी भाषा लागे। लागे। अब यूं करन भगवान परमात्मा री कुदरत हुई, सेठां रे घरां में कोई ब्याव। वाह। और अड़नू गढ़ मूं बे दासियां ब्याव रे मांई जावे। जावे। ब्याव देखने। और राजा रे खास मानेतण दासी। दासी। बा कने करे सुओ पिंजरो पिंजरा रे कने कर बेवे। बेवे। और राजा सुओ बोले। बोले। देन बोली दासी मिर्जां, दासी मिर्जां। मिर्जां। अर बी मिर्जां ने रीस आई। मिर्जां ने रीस आई, देन बोलियो कि मिर्ज की दासी केवणिया, क्यां तो राजा भोज, क्यां राणी भाणवंती। ओहो। अगर तीजो कोई राजा मने मिर्जां कह दे तो मोरां मूं काळजो काढ़ लेऊं। अठी उठी ध्यान करे जण राजा सुओ बुणियोड़ो बोले कि गैली कांई देखे? अर मेरो शरीर सुआ रे मांई हंसो है। हाँ। अर फटाफट कठूं ई जार एक सुओ ला। वाह। आगती पागती कठूं ई सुओ ला, बो सुओ इमें प्रवेश कर दे और मने तू अठूं काढ़ राणी भाणवंती कन ले जा। और लारली बातां तने पछे बता। अर दासी रे आंख्यां में आंसू पड़े, टपक टपक कूके। एक आंख में हावण, एक आंख में भादरू ओसर गयो है। अब उण टेम रे मांई अठी उठी कुपिया तोर आगे कामदार राख्योड़ा, बांने सबां ने चारूं मेर भेजिया, जा परा'र एक सुओ पकड़ लेन आ गया है। बी सुआ राजा ने काढ़ दूसरो सुओ मांई प्रवेश कर दियो और बा लुका और न्यारे पले और सीधी राणी भाणवंती कने राजा साहब ने ले गया है। राजा साहब रे आंख्यां में आंसू पड़े और राणी भाणवंती कूकण ढूक गया है। घणी खमा उजीण पत राजा भोज साहब ने और घणी मैं आपने पालिया पण मानिया को नहीं। राजा साहब, मैं विद्या में फायदो नी, पण आपरे मांई दुख पड़ गयो है। अब उण टेम रे मांई राजा दरबार बोले कि राणी सा, अजे तो भगवान सुख दियो है, अजे घणो दुख हो नहीं। अब यूं करो कि जको म्हारे शरीर में वो बड़ियोड़ो बैठो है, वाह। इने आप बुलाओ, काले बुलान इणी परीक्षा लेवो कि आप बी विद्या रो मने उत्तर देवो। जणा वो कोई मंगावेला कि भाई मरियोड़ो जीव लाओ, हाँ। जानवर लाओ, उण टेम रे मांई आप कोई एड़ो चीज तैयार राखजो, पछे मैं म्हारो हंसो है जको पाछो प्रवेश कर देऊं। पछे मैं जाणूं म्हारो काम जाणूं। फट उण टेम रे मांई राणी कोई मतलब एड़ो ही कोई जानवर हो और कने लान ऊभो राख दीना है। सुबह दिन उगता पाण पो फाटी, पगड़ा भया जागी जिया जूण, उठो कंवर छत्रपति दो चिड़िया ने चूण। सुई सुई करता शीतल भई चकवी, उठ पियसे मिलण गई धर्मत पात डोलिए, जागिए श्री राम नाम बन में सुआ बोले है। दादर मोर पपैया बोले, कोयलियां झिंगोरा देवे, सुबह री टेम हुई है। वाह। और उण टेम रे मांई आगे हाजरियो बीने कियो, जा भाई, आज राजा ने कहजे कि राणी भाणवंती महल में बुलावे है। हुक्म देता पाण, अब मांई जीव अलग, शरीर राजा साहब रो। वाह। अर बो महल महल चढ़नो, पेड़ी पेड़ी चढ़नो हरू है। गया है। राणी सा भाणवंती सा रे महल जावे, अर महल में राणी सा ने देखता पाण मूर्छाघात आन हेठो पड़ गयो है। दरबार रे शरीर पाछा बैठा करिया, अर उण टेम रे मांई राणी सा देन बोलियो, आप विद्या सीखने गया। वाह। और विद्या रो म्हाने उत्तर दियो को नहीं। घणी खमा राणी साहब ने, और आपको तो मैं विद्या अभी बता देऊं। और कोई जानवर मरियोड़ो लाओ तो म्हारो हंसो बी मूं काढ़ परो जानवर में प्रवेश कर देवां। राणी सा देन बोलियो, रे हंसा कदी प्रवेश हुया? हाँ। तो के बिल्कुल आप लाओ। कोई मरियोड़ो जानवर कने बीने लान ऊभो राखियो। वाह। अब उण टेम रे मांई आप आलो शरीर, अपन राजा साहब रे शरीर में हंसो, बो हंसो मंत्र पढ़ परो और आप आले शरीर हूँ पाछो दूसरे जीव रे हंसा रे मांई प्रवेश हो गया है। दूसरे शरीर में प्रवेश वे और उण टेम रे मांई बीने जानवर ने नचावणो चालू करियो। करियो। अड़ने बा राणी रे कहियोड़ो दासी ने कि मिर्जां, तू फट राजा रो सुओ बी शरीर रे कने ले जाजे, जो आप आलो हंसो पाछो दरबार आपरे शरीर में प्रवेश कर दे। दरबार आपरे शरीर में प्रवेश होता ही करियो खेंखारो, खेंखारो करता पाण और उण टेम रे मांई बो जानवर बणियोड़ो और नाचतो तो होई। वाह। दरबार ने देखता पाण लारे बींटा करणी हरू कर दीनी है। ओ कियो रे, अब अपनी मौत आई। अपने साथ में धोखो होगो। आपां खाड़ा तो दरबार ने मारणा करिया, पण भगवान जिने राखे बिने मारणियो संसार में कोई नहीं। अब उन टेम रे माई दरबार बिने पकड़ कर गरम पाणी बिंगे माई नाखन बिने तो पैंकड़ बोला दिया है। क्योंकि एड़ा दुष्ट जीव रियोड़ा ही कोई काम रा को नहीं। हमेशा करणो तो भलो करणो, हाँ। बुरो किनी साथ में करणो कोई नहीं। अब राणी भाणवंती चिंता करे, दरबार भी चिंता करे, पण दरबार देन बोलियो, राणी साहब विद्या तो म्हे सीख गया। पण राणी साहब देन बोलियो, राजा साहब यूं करो, आपरी आ देह है, जो आप इन देह ऊं पाछा जिता 68 तीर्थ है, बे यात्रा करो। ओहो, और ई जीव और इस शरीर ने पाछो पवित्र करो। करो। अब उन टेम रे माई 68 तीर्थ कर और राजा आया उज्जैन नगरी, बैठा राज करिया न राजपाट करिया न एड़ो विचार होयो है।